शालू ए। हाँ। बेटी, मैं एक बार मुकान जाऊँ हूँ अर दूसरे गाम में जाऊँगी, आते आते के बेरा कोड आणा हो जा, अर अपणा ना गेट गाट बंद कर लिए, अर देख झाड़ू पोछा ना भीतर वो कर लिए, भांडे नुआ पड़े सै। नू हांडणा जरूरी है के? तमने दाऊं बेरा है घर में कितना काम है, मैं एकली कितना कर लूंगी? चार चार डांगर बध रे, खेत में जाणा, हरया ल्याणा, मेरे बस की बात कोनी सारा काम एकली के। बेटी, आज आज की तो बात सै, और दिना तो मैं खेत क्यार का तो मैं ना करया करती। अर देख, किसे के ना जाऊंगी तो म्हारे कौन आवैगा? अड़ी भीड़ में तो साधणी पड़या करे, आज आज कर ले। रहण दो माँ, थारा दूसरे दिन का काम हो रहा है। कदे काण मुकाण में जाओगी, कदे अजनाइया में जाओगी, कदे बोले मैं बीमार होगी, कदे फलाणा बीमार हो गया, उसते फेट कै आणा है। यो घर का काम मेरे लिख दिया के? मन्नै उलण दोगे कि ना उलण दो? किसी बात करे है बेटी, आज तेरा सुसरा हो तो वो साध ले बाहर के आण जाण के काम। अरे वो कहेगी तो जाणा पड़ेगा, आए जाए बिना भी ना सध्या करे। बस कर माँ, रहण दे गिर गिर करण नै। बेरा था मन्नै, सारा काम मन्नै फूकणा पड़ेगा। यो घर मेरे सिम सै, ठीक सै, हांडी जा तू डक डक करती। बेटी, नू ऊंची आवाज में बात ना करया करे। अर हाँ, नू कहूँ थी। मर्द आदमी के ना करेगा? ये मेरी ऊंची आवाज भी भूंडी लागे सै। इसा काम क्यों करो, मन्नै ऊंचा बोलणा पड़े? ये जब कै बै बताऊं, जाणा है तो जाणा है। हाँ, तो चली जा। मैं नू कहूँ थी, अक मैंने अपणी दो रोटी तो बणा खा ली है, गुल्लू की अर तू अपणी बणा लिए। जब तवा चढ़ा ए दिया था, तो दो की आठ भी बण ज्या ने, पर क्या ने, नू बेरा है ना, आप दुबारी आटा लगाओगी, आप रोटी छतेगी, डांगरा का भी करेगी, घर का भी छोड़ के चाल पड़ी। है क्यों कती नसता री सै इस उम्र में तू, तने भावैं गमीणे। गमीणे की बात बस नहीं, रहण दे। ब्याह शादी में थोड़ा ना जाऊं और टम्पू बाट देखे थे ना, तो रोटी और भी घाल दूं, के कदे बनाती कोन्या। ओहो, बड़ी बेचारी बणे है, बड़ी बेचारी बणे है। ब्याह शादी में तू कसर घाल दे सै के? क्यां में कसर ना घालती तू? तू तो वही बात सै, तेरे तो जबान आगे मैदान पड़्या है, कितनी ए बोल ले। और तेरा आगे मैदान, तू कितनी हांड ले। ठीक सै, कितनी ए कह लूं, कितनी समझा लूं, तेरे समझ में ना आणी। जाऊं सूं, वार हो जाएगी नी। तू तो किमे ले दे के मानेगी, नू जावे कोन्या। देख लिया, इब नी हो रहा इसका किमे भी। लक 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 गालू हंडवा लो इस पे। काम कटे मौत आ जैसे। एकली कितना करूं, शर्म ना आवा जमा। खाण ना चाहिए अच्छा अच्छा, बोला खाण में चंगी और काम में नंगी। अरे बकवास छाती पे बिना बात। ले भाई, काम तो बन गया, थोड़ी देर आराम कर ल्यूं, थक गई। अरे। आए माँ, ना तू क्यां ना काम ओट्या करे जब तेरे होता ही नहीं तो। आए, के बात होगी? बात के होणी थी, वह सारे लत्ते के रंग चढ़वा दिए एक दूसरे पे। तने नू बेरे कितने महंगे महंगे सूट थे। पहले तो नू बोली, धर दे बेटी, मैं आप धो दूंगी। खंगोल दिए सारे एक उसमें। ए बेबे, मन्नै तो मशीन में गेर के धोए थे, और वे भी काल सांझ नै 9 बजे धोए थे। मन्नै के बेरा तेरा कपड़ा कौन सा रंग छोड़े और कौन सा ना छोड़ता। तो माँ, मन्नै तो ना कही ना तेरे ते तू टेंडर ठा, जब तने नहीं दिखे था, नहीं बेरा था, तो रहण देती। पहले तो नू बोली, बेटी, हाथ तै धो दूंगी, फिर तेरे तो हाथ तै भी कोन्या धुए, सारे खंगोल दिए मशीन में। हाँ ए बेटी, कितना काम दाबूं मैं घर का, मेरे भी हाथ गोडे दुखण लाग जा सैं। तो मन्नै थोड़ी कही है माँ तेरे तै, अक तू लागी रह। काम करे तो सूर का करया कर, ना तू रहने दिया कर। ठीक सै बेटी, उन्नै अलग अलग छांट दिए, दोबारा धो दूंगी मैं उन्नै। ईब दोबारा धोण तै कोई मतलब है कोन्या, सारे 2,500-2,500, 3-3 हजार के सूट थे, खराब हो गए, ड्राई क्लीन होगी सारे के। और ड्राई क्लीन भी वो होवेगी जो कोई मंदे कलर का सूट होगा तो डार्क कलर का कलर चढ़ जाएगा, और ना तो ले गए सारे सूट। अच्छा बेटी, ये पहले बता देंदी तो मैं क्यां ना धोऊं, और मशीन लड़ाई में हाथे गेल धो देंदी मैं तो। देख ले, इबे भी ऊपर बात नहीं आण दे रही मेरी, इबे भी मैं ही बता दूं तने सारी बात। ए पर माँ ठीक सै। ए सुणे, रोटी पो के धर राखी सै, खा लिए बेबे। बेरा ही नी, कौन से तो कपड़े 2,500 के सै और कौन से 1,000 के सै, समझ ना आंदा मेरा तो। हाँ तो नू बता, थारे पे थारी माँ कोना डटती के? के हो गया? हैं? वा तीसरे दिन गाड्डा काचा सूट लिकड़ ले है, गमीणे पूरे कोनी होंदे उसके। तो किमें होया भी होगा, उमें ताती तावली हो रही है तू तो। परसों जा रही थी, किसके काण में जा रही थी, आज फिर जांदी रही। एक बात बता मन्नै, काण मुकाण तो जाया जाओगा, जब बाबू जिंदा हो रहे तो बाबू चल्या जा रहे, ये तो माँ नै जाणा पड़ेगा। सारी समझूं मैं, ये कौन सी मजबूरी है? ये सारे काम ना करण के बहाने हैं। बेरा है, दूसरा दिन सिंगरा है, मिंगरा है, लिकड़ जाए, ऊपर तै बेचारी मर जाए। मेरा तो आदमी कोना जिंदा। अरे जब आदमी नहीं जिंदा तो क्यों हांडै है वा? तन्नै लागे ये काम करण के बहाने, फर्ज होया करे, अर निभाणे पड़ेंगे। अच्छा, तो मतलब सारे फर्ज बाहर के खातर हैं, घर की जिम्मेदारी, घर की बहू की जिम्मेदारी में कोई फर्ज नहीं उसके लेखे। घर की जिम्मेदारी, हम घर में काम ही कितने हैं? तीन जने हैं आपां, तू, मैं और माँ, तीन जने कितना काम हो जाए है? दो दिन मेरी जगह काम करके देख, अलख में जी ना आ जाए ना, फिर कह दिए। एक काम कर ले इब, घर के झाड़ू पोछा मैं कर लिया करूंगा, बाहर चली जाया कर तू नौकरी करने। 30,000 रुपये नहीं ले, तेरे हाड्डां ने फिर मैं तोड़ूं। ओहो, देख किसा स्यान करे है, इसा कौन सा काम करना पड़े उड़े? 6 घंटे एसी में बैठ का है और मैं आड़े कुत्ते की ढाळ हांडूं सारे दिन घाम में लक लक करती, कदे गोबर गेरना, कदे झाड़ू काढ़ना, कदे कूड़ा गेरना, कर लेगा? हाँ तो के करूं मैं, वा बता दे तू मन्ने, कौन सा कुआं में पड़ूं? अगर नौकरानी लगाऊं तेरे खातर, वा बता दे, मैं तो नौकरानी लगा दूंगा। ओ टाटा बिड़ला, मत ना कूदा इतना ऊंचा तू। नौकरानी लगा दूं, कहना आसान सै, 10,000 लेगी महीने के, 30,000 तिलड़ी कमावै सै, किस किस ने दे देगा, के खागा? या बात तन्ने सोचे ली है, जब इतने इतने हिसाब ला लिया है, तो कर लिया कर ना काम है, क्यों करया करो कळ्या? अरे बात तो आड़े आगी ना, दुखड़ा रोण आई थी, उल्टी मैं समझा दी, धंधा मन्ने एकली ने करना है। तू एक बात बता, इतनी फर्ज फर्ज करे थी, बहू आगे के फर्ज ना होंदे? अब सासू काम करया करे बहू आगे, कौन सा घर में इसा हो, बताइए मन्ने। तो इसमें सासू बहू का के बात है? ये टूटे ना तेरी माँ के, एकली बहू कितना काम कर लेगी? अरे बाहर भीतर का संभालण लाग रही, वो थोड़ा के, घर घर का के काम हो सै, किम्मे काम कोनी, ठीक है? तेरी माँ, तेरी माँ संभाल है सिर्फ गमीने, ठीक सै, उड़ै हांडण तै फुर्सत हो जब ना। हाँ, कोनी मेरी माँ ना फुर्सत, तन्ने सै ना फुर्सत है, तेरे बाप बना उसा कर लिया करे, बस या कळ्या ना करया करो। के बात है? दोबारा मोड़ बांधेगा के? के हो गया? इब तेरे इस बात पे भी दिक्कत है, मैं शीशा के खड़ा हूँ। त्यार तो इस ढाळा होण लाग रहा है। आज क्या नाम की छुट्टी ले ली यार तन्ने ऑफिस में तै? सै कोई काम। अरे मैं तन्ने कदे टोकूं हूँ, 4-4 घंटे तू शीशा के खड़ी रहे है। तो मैं वो त्यार होकर भी घर नहीं बैठूं हूँ, बाहर ना जाती किते बंदड़ी बन के ने। रहण दे। इब क्या, के मैं काम सै कितना है? हाँ, तो काम तो सही है मन्ने। बोल तो। मैं कहूँ, जद तो कदे तू छुट्टी कोन्या ले ऑफिस में तै, मन्ने तो कदे बाहर हांडाण कोन्या लेके जा। आगे एक 5 रुपए लेके यूं चीज दवा ल्यावे। आज तू बड़ा त्यार होण लाग रहा है, कौन सी सौक धोरै जागा? एक तो मुंह संभाल के बात कर, और अगला आदमी का ब्योंत देख्या कर बोलण तै पहली। मेरे पर तू एक एक कोन संभल रही, दूसरी कित्ता संभालूंगा? सारा जाणू मैं कितने पानी में है तू, सुधर जा, ना मन्ने सुधारना भी आवे है, भूंडा लागेगा फिर पड़ोसियां के पिटता। तो स्याणी, छोटी छोटी बात अब गुस्सा क्यों करया करे तू? ऑफिस के काम खातर छुट्टी ली थी और उड़े जा सूं। तो ऑफिस में जाण ते छुट्टी लेके ना तू ऑफिस का काम करेगा? अरे बाहर जाना था, बॉस ने कही थी आज की तेरी छुट्टी चढ़ाऊं हूँ। जिस तरिया तू हाथ हिला हिला के ने मुंह जबान चलाण लाग रहा है ना, तेरी बातां में साफ झूठ पकड़न लाग रही हूँ मैं, पर फिर भी मौके पे मौके देण लाग रही हूँ, सुधर जा। जै मन्ने किते गलत पा गया ना, फिर देख लिए। तन्ने मैं आज ती दिख्या हूँ के गलत चालदा? और तू एक बात बता, मन्ने ये सब काम करने की जरूरत के है, जब मेरी इतनी सुथरी बहू आ रही, और फिर भी तन्ने ना विश्वास होंदा, मेरे गैली चाल। हाँ, हाँ, न्यू तो मन्ने बेरा है, भळोण में तो आखर में तो नंबर एक पे है। छोड़ इन बातां ने, न्यू बता कितने एक बजे ती आ लेगा? इसमें भळोणा के है, मन्ने तो सच्ची बात कही है, और तावळा आ लूँगा, घणी वार ना करूँ। ठीक सै। सुन, आता आणी है ना, गुलाब जामुन ले आइए। ले बोल, कदे नाट्या हूँ मैं? वो चमचम ल्या दूँ खोए वाली? ना, वे खा खा छिक ली, 3 दिन हो गए, वे तो खाऊं थी। चल ठीक सै, ले दूंगा। मौसी, मैंने कह दी ना, मेरी भाण ने लेके जाऊंगा तो लेके जाऊंगा। इतने इस तरह गलतफहमी हो रही है भाई, तू मान जा, ठीक सै, न्यू घर पाट जाया करे। क्या ते? गलतफहमी इनके क्यों हो रही है? मैंने खुद ने फोन करा है, माँ बेटा ने भाई कितनी ताश का घेर रखी हूँ, काम का हथियार लगाओ ने, सारा तो काम करूँ, ऊपर ते मेरे सर पर चढ़ के बोल। क्या हम ताश दी तू? नू बता दे मन्ने। कसर कड़े छोड़ दी तुमने? अरे कसर ने क्यों, सै भी करना काम है। एक तो मड़ा मंदा बोलो साहब, मेरा आगे इस तरह बोलण लाग रहा, पाछे ते क्या कर दोगे तुम? मंदे घर के काम ते भाई बहू करया करे। क्या ते बता दे, मैं करवाण लाग रही, फिर भी इस करोना पड़ा रही। यो फ्रिज देख ले, 2 दिन हो ले काढे, ये दूध पाट जाए, बिजली ना मेरी बात सुन। फिर यो तो तम भी कर सको मौसी। मेरी बात सुन, मेरी माँ तेरे ते बड्डी है, आज भी सारा काम करे है। क्या ते तेरे कने टूट रहे हैं? फिर इसमें गलती तेरी भाभी की सै। वाह, बहुत बढ़िया, मशीनां लाग दी बहुआं के। थोड़ा बहुत काम कर दे तो किमे ना, चार डांगर बंध रहे थारे, किल्ले पांच बहु तमी। मशीन हूँ मैं। कितनी ए कह लो, थारे में समझ तो आनी ना। भाई, है मीठी बोली, मीठी बोली, जार काम करी टोला लगावे। इब ये तेरे आगे कितनी बोलण है, इतना ना दिखती है। फिर ठीक बात कहण लग रही है, कोई सी झूठ बोल रहा है? हाँ, माँ, गलत बात नहीं, रहण दे तू। इनके किमे समझ में कोनी आनी जानी। नू ही पैटर्न बड़ो ही रखा है, मीठी बोल का, किमे करती नहीं। ये तो दिखण लग रहा है, दिखण लग रहा है तो। मैं सही कहूँ भाई, तू समझण की कोशिश कर। ओ साहब, मैं समझ रहा हूँ। तमने एक तो इनके बीच में ना बोल्या करो, माणसां काम हो, अगर बाहर कमाणा, बाहर कमा के आओ, माँ का पल्लू का बंद रहे। और कह दी ना, मैं जब लेके जाऊंगा, लेके जाऊंगा। इसी हमने सुन्नी कोन छोड़ राखी छोरी। अरे रोळा ए तो यो हो भाई, सब दिन तो बाहर कमाओ, घर ना आंदे फिर याए कळ्या, माणस के करे? भाई नू बता, ले जाएगा तो जिद लगाए बैठा है, उड़ै पार पड़ जाएगी, हैं? बहू के तो सासरे में पार पड़े है, पीहर में ना पड़ती। किसी बात करे है मौसी, हैं, इसी म्हारे पै भार्या है। अरे ब्याह तै पहली भी राख्या करदे, अर इब भी राख ल्यां, क्या चीज की कमी म्हारै? अर क्या दोष दिखाओ तम? फिर कमी आड़े के है, के कमी इसती छोड़ रखी है? काम में की तो बात सै। कमी ना, काम ना करया जा। अरे सुथरा बोल के तमने। अरे एक बात बताऊं माँ, बहू कै बहू कदे नहीं खटाई। तू सासू बन के तो रहंदी ए कोनी, तेरे आज भी वह चाल चलन सै। अर गोदी का लल्ला बना लिया तने वो, मेरी एक सुणाई नहीं करता। मन्ने क्यां में यो गोदी का लल्ला बना लिया? जिस दिन तै ब्याह है, उस दिन तै तेरे हवाले कर राख्या। जुकर तू कहेगी, नुआ कर लेगा। हाथ जोड़ूं हूँ, इस घर नै ना छोड़ के जाओ तू। ए मौसी, रहण दे, जो यो मेरी भाण के कह्या में होंदा ना, तो आज मन्नै आड़ै ना बैठणा पड़दा। हितेश, तू एक तरफी बात सुण रहा है भाई इसकी, ठीक है, म्हारी बात तो तेरे सर के ऊपर तै जा है। मन्नै सारा दिखै है, चाहे मन्नै 50 तरफी सुणा दे, गलती थारे में ए सै। हाँ, ठीक सै भाई, गलती म्हारी सै। एक काम कर, इन्हें ले ही जा तू, पर बात सुण ले, दुबारा नहीं छोड़ के जागा आड़ै। ओहो, किसी बात करण लाग रहा है? तो के करूँ माँ, किसे बळकां तै कोनी छोड़ राख्या इन्हें। ये घर ने इसकी कह्या में है यो, इसकी कह्या में। आवे भी कुण है? चल ले भाई, हो ने खड़्या। तैयारी कर। हे राम जी, आज तो कती ए वार होगी टुक्कां नै, आंदे छूमा होगा। के बोला के ना, रोटियां ये? बस जी, ये बनाण लाग रही सी। सीता है, के करे थी? थाण में लाग रही थी डांगरां का संगवाण नै। मखा उनका भी हो जाएगा ना, वे भी कोनी रिकेंगे। तो तू डांगरां करे थी, बहू तै कह दे, आ बना लिया। उसनै कड़े चूल्हे पर रोटी बनाणी आवे सै, वो तो गैस पर पो ले, या ए बड्डी बात सै। तो चूल्हे पर अपणे आप ना आवे, सिखाओगी जिद आओगी। अर तन्नै यो बाळक बाळक कर कर सर पर ली बैठावा, ये भी समझ जा किमे ना बिगड़्या है। सर पर बिठाण नै के मैं उसनै गलत शिक्षा दूँ हूँ? अर रही बात काम की, इब्बे पहले काम छोड़ दूंगी ना, तो खाट पकड़ लूंगी अर 70 बीमारी गेल्या लाग जाएगी मेरे। तो बीमारी तो लाग ही रही है, सांझ होण दे फिर तन्नै दवाई चाहिए, जरूरी ही इसा काम करणा। ये बहू तै लखण सिखाओगी, कोनी सिखावे। सीख लेगी धीरे धीरे, वा ए बात सै। ईब ना करेगी, थोड़े दिन पाछे करेगी, पड़े दिखेगा तो करणा पड़ेगा काम तो। कोई ना करे पाछे, एक बार बाळक सिर पर तै खेल जाए है ना, वो खेल ले जा है, फिर उन्हें पड़ जा है आदत। अब क्यों करेगी जी, उन्हें करया कराया मिलण लाग रहा सारा। कै दिन की सूं मैं, आप भी इस तरह की बात करण लाग रहे सो। तन्नै ये भूंडा लागूं हूँ मैं कहंदा, जिस दिन बखत पड़ेगा ना, उस दिन पूछूंगा तेरे तै, अक मैं सही कहूँ था, गलत कहूँ था। बाळक के लाड लड़ाणा भी गलत बात सै के? मैं नू कोनी कहंदा अक लाड मन्या लड़ावे, लड़ा, लेकिन जितना बाळक का हिसाब हो ना, उस हिसाब तै बाळक नै कायदे में राखणा चाहिए। नू कोन्या अक लमन माया जिद्दे सिर पर बैठा खड़ी होगी, अक हाँ ठीक सै, तू महाराणी सै घर की, तू आराम कर, मैं लागी रहूंगी। स्याणा, तन्नै एक बात बताऊं के, तै सै मर्द माणस, तेरे में और मेरे में दिन रात का अंतर सै। इब अगर मान ले मेरे थोड़े से काम करणे तै घर बसै सै छोरे का, तो के दिक्कत सै? दिक्कत तो किमे कोन्या, अर बढ़िया बात सै, बसा री है। फिर बाळक तै लखण भी देणा जरूरी हो सै। थम ही चिंता मत करो, जब तक मेरे हाथ गोडे चलण लाग रहे सै ना, इतना मैं कर ल्यूँ हूँ, बाद में पड़्या दिखेगा तो अपणा आप कर लेगी। अर आप है ना थोड़े मंदे बोल्या करो, भित्तां के भी कान होवैं सै, सुण लेगी तो के कहेगी, देख सुसरा मेरे बारे में के बात करण लाग रहा सै। तेरे तै चाहे कितनी समझा ल्यो, तेरे इस कान में तै सुणे, इस में तै काढ दे। करे जा मेरे के जोर पड़े सै। बाळक आँच सेक ले तो। ठीक सै, माचिस धरी होड़े अलमारी में, पकड़ाइयो एक बार। पकड़ाऊं। स्याणा, एक खल का कट्टा भी लियाइए जाके ना। माँ। आ गई बेटा। आ गई बेटा। राम राम। या तो आ गई, तमनै नू बेरा है। आ जा बेटी। जब मैं छोरी लेण जा रहा, आध घंटा घर ना बैठे ही, तम आड़ै बैठे हो प्लाट में। इब आए थे। अरे बाबू, मेरी बात सुन ले, मैं नहीं जाऊंगी उस घर में, इसी बेइज्जती करके काढी हूँ। बेइज्जती करके काढी? नू कहवै, थारा जमाई तो होबला, ले जा इसनै, दोबारा मेरे घरां ना बाड़ दिए। अब मीठी बिजली अपणे बेटे नै कती बहका री है। इसी ऐंठ तै बोलैं थे, सारा तो उड़ै काम करण लाग रही। ठीक सै, एक आधा वा मौसी करा दे काम, उसका शान दिखाओ सै। ठीक करया भाई, लिया आया तो, और करूंगा मैं बात। वो रामफल भी ठीक कहे थे। अब छोरे के सिर पर बाप का हाथ कोन्या, मन्या करे रिश्ता, मन्या करे। मेरी आंख फूट रही थी जो मन्नै भेज दी उठै। बाबू, ना तो वा कुणबा गेल बणा कर राखती, ना किसे की मानती। बेटा उसका कहे में, वा तो किसे नै किमे ना थापती। स्याणा, किसी बात करण लाग रहे हो? एक तरफा बात ना सुण्या करें, उनकी भी बूझ लो पहले जाकर नै। अच्छा, घणी पंचायतन मन्या बणे तू। उनकी पूछ लो पहले जाके। म्हारी छोरी दुखी सै तो म्हारै छोह कोन्या उठेगा। किसी माँ है माँ तू, तेरे पेट की आग हूँ, मेरे दुख में तेरा दर्द कोन्या होता के? आज उनकी मेर आवै तन्नै। इसका कोन्या समझ में आवे। छोरा सुण के आया होगा ना सारी, तेरे मुंह पर बता लाग रहा है ना यो। इब के बात सुणनी रहेगी उनकी बाकी, उन पर कर ले विश्वास। अम्बा बाबू नू बोल्या, ले जा और दोबारा छोड़ण ना आइए। इसी ऐंठ तै। मैं बा आँख आप पीली कर दूंगा उनकी, उननै तो नू बेरा पाट जाएगा कि ढाल छोरी नै दुखी करया करै। मजाक आऊं बिचोले धोरै देख। चल बाबू, मैं भी चलूंगा, दो चार मैं भी सुणा के आऊंगा। बढ़िया, बढ़िया सुणाइए भाई। ठीक है, अर माँ, कान खोल के बात सुण ले मेरी, मैं नहीं जाऊंगी उस झुंड में, ठीक है, अपनी बेइज्जती करवाण नै। ये काम करेगी ना सारा दिन, आप जीभ बाहर आ जाएगी उसकी। बेटी, तन्नै एक बात बताऊं, बेटी हमेशा ससुराड़ में अच्छी लाग्या करै। बेची हूँ के तन्नै, ब्याही होंगी, हैं? के तन्नै ठा के ल्याई थी, जामी कोन्या के मैं? एक बात बता, के हमने ढूंढ ना बसा राख्या, तेरी भाभी ना आ रही, वा भी तो पराई जाई सै। हाँ तो तू कितनी अच्छी है, तू खुद सारा काम करे है, और तन्नै ढूंढ बसा राख्या, मेरा बाबू कितना अच्छा है, वो अगला तो मेरी सुणता भी कोन्या। तो माँ ए तो किसे की भुंडी होई सै के, हमेशा भुंडी होई है तो सासू ए होई सै। काजल है। मन्नै ना बेरा, ठीक है, तन्नै उनकी मेरे क्या ताण लाग दी है। हाँ माँ। ए बेटी, इसके खातर एक कप चाय बना दे। राम राम भाभी। अच्छा, बनाऊँ हूँ चाय। जा। अर मन्नै बता दी, मैं कोन जाई उस झुंड में। चाहे तू कितनी ही समझा ले मन्नै, मन्नै बेरा तू मन्नै ज्ञान देवेगी, घणा लंबा चौड़ा ज्ञान देवेगी। पर तेरा ज्ञान ना माँ, तन्नै तो यो ज्ञान पाया, लुगाई नै सहना चाहिए, लुगाई समझो, लुगाई न्यू करो। मैं रब कोनी लुगाईपणा झेल्या जागा तेरा। बेटी, जब कट्ठे होंगे ना, दोनों तरफ की बात सुण लेवांगे, तू ठीक सै के वे ठीक सै। मैं झूठ बोल लूं? मैं कद कहूँ तू झूठ बोल ले सै? कह तो दी। पर थोड़े बहुत सहना भी सीख ले। कैसे हूँ? तेरा पीहर कोन, वो सासरा सै बेटा, घर तो बसाणा पड़ेगा। कोन जां मैं तो। ठीक सै, जिद्दी ना करे, खड़ी होके किमे खा पी ले जाकर। हाँ, मन्नै भूख लाग रही है। जा, तेरी भाभी चाय बनाण लाग रही सै, किमे बनवा लिए उसतै। ठीक सै। ठीक सै, बावली हो रही सै, खामखां झोला ठा के ल्याया छोरा भी इसनै। बाहर ना बाबू बाट देखण लाग रहा है, तावली बोल के काम हर मन जाण दे। बोलण तो लाग रही इतनी देर तक, सुण तो ना रहा तू। ड्यूटी की कह के गया था, कित चल्या गया? के बात होगी यार, फोन आ गया छोरी का, अक नू नू कर रहे हैं भाई, लेण आ जा। अच्छा, तो तेरी बाण भली सै के? भला छोरी का फोन आ गया, लेण आ जा, बिठा लिया दादी घर में, कुंडली मार के बैठ गई। 2 दिन आवे, 4 दिन आवे, 10 दिन आवे, 15 दिन आवे, फालतू तो फालतू महीना आवे, पूरी जिंदगी का खड़ा हो गया तो। अरे इसा किमे बात ना है, और जब दुखी करण लाग रे तो सारी जिंदगी बिठाणी पड़ जा। डट जा, ये न्यारी बन्नो कोनी जा रही उस घर में। हम भी हाँ किसे की बहू, हम भी बहू बन के आ रहे होंगे। फिर तन्ने किमे दुख सै, अगली ने तो दुख सै, सारा तो काम करवावे और फिर कोई गुणेशान कोनी। दुख ने किते नहीं, उसके ऊपर पहाड़ टूट रहा, समझ गया? और ससुराड़ में है ना तो काम तो करे ऐसा रहेगा। मैं के ना कर दी, सारा काम करण लाग रही, टिप्पन तेरा बांध के दियो और सारा काम मैं करण लाग रही, और क्या होया करे? और मेन बात तो या, तू मेरे ते भी ना बताई, उसने लेण क्यूकर चला गया? इतना दादा कत्ता बन गया तू, घणा बाहर होता जा रहा है शाणा। अरे मैंने बता तो दी, फोन आ गया था, चला गया तकाजा तकाजा में। क्या जी चला गया तकाजा तकाजा में? वो फोन उनका आया, तेरा मेरे धोरे क्यों ना आया कि मैं जाऊं कि ना जाऊं? वा तेरा घर बसाओगी कि मैं तेरा घर बसाऊंगी बे? भूल गया, माफी ही भी काल आगे तै कर दिया करूंगा। हर बारी की तेरी ये चलत्तर सै। चलत्तर क्या होते इसमें यार, जब ठीक सै गलती होगी, माफी मांग ली। बता दी है फिर मन्ने, अपनी बाण ने समझा दे शुद्ध हिंदी में बिठा के ने। अक बेबे, तेरा घर तेरे तो चलेगा, समझा दिया, बढ़िया तेरे भेज दिए। कुकर कह दूं मैं, उड़ै तो इतनी बात मारे आ रही, बाहर तो इन्हें नू कह क्या थी मार का आया बात? किसने कही थी तेरे तो बात मारन खातर? ठीक। दोबारा ब्याह हो गया किसने? कितने लाओगे इतने नोट? एक गाड़ी रुपये लागेंगे। मैं तो किमे काम कर लूं, सादा उल्टा लग गया है। उल्टा करे है तू काम है, या घर में बिठा ली के खर्चा कोनी होंदा? तो मैं तो अपनी जान में सही करके आया था ना। डट जा तू, घणा भोला बन के ना देखे मेरे आगे अपनी जान में और उसकी जान में। ठीक है। 40 है, सारा बेरा उसने रटा होया खेल खेलण लाग रही सै। इब समेट ले जाएगी आड़े तक मैं हो। अरे ओ देवी, डट जा ने, ठीक सै कह दूंगा, चली जाएगी अपने घर ने। हाँ तो कह दिए, अपने घर ने चली जाएगी, ब्याह है पाछा वो ही घर है उसका। याड़ा आओ मान सम्मान खातर, नू ना है कुंडली मार के बैठ जाओ। ठीक सै, तो मन्ने तेरे ते कितनी बार कह रखी, तू छोटी छोटी बात पे गुस्सा ना करया कर। आ ठीक सै, जा इब। के हो गया छोरी, मुंह क्यां तै बना रही सै? एक किमे बात भी होगी? इब तेरे के हो गया भाई? किमे ना माँ। फिर दोनों जने मुंह क्यां तै बना रहे हो? कोई बात भी? बात तो के है, मन्ने घणी सोची है, गलती होगी मन्ने लागे है। इतनी जल्दबाजी में फैसला नहीं लेना था। नू है इसी इसी बात बैठ के ना हो जाए ना तो ठीक रहो मेरे ख्याल तै। तू सही है कहवै थी। फिर तावली अक्कल आ गई भाई तन्ने तो। या अक्कल इसने ना आई माँ, या अक्कल इसमें इसकी बहू ने दी है। इब भाई सुण के आई हूँ मैं, नजर के चुरावै है, शर्म ना आई के तन्ने? देख लिया माँ, तन्ने बेरा है, पायस नू कहण लाग रही थी, आड़े क्यों लेकर आया है? आड़े घणे दिन मैं ना रहण दूँ, 10-15 दिन में इसने टोर दे। अगले चाहे क्यूकरे रह्या कर, यो हुंकारे भरता है उड़ै। फेर के वा गलत कहवै थी? बात तो वा सही ए कहवै थी। आज नी तो काल यो दिन तो देखणा ए था बेबे। क्यां तै भाई माँ, ये म्हारे घर में भाभी की चालेगी? बेटी, वा भी किसे घर की बेटी सै, वा भी विदा होकै आ री सै। यो घर सै उसका अर तेरा घर सै बेटी आगला। पर माँ। पर वर कुछ ना बेटा, देख मेरी बात सुण, आड़ै सारे घर का काम करेगी, गाल खावेगी, अर वाए बात हो जाएगी, नीचे टूक और ऊपर आंसू, के फायदा? तन्नै नू और कहवेंगे कि अपणा घर तोड़ कै आ री सै, जोड़ कै ना आ री। घर तो बेटी तेरा वो ए कुहावैगा। अर किसका काम करै थी उड़ै? खुद का ए तो करै थी, आड़ै करेगी तो कोई बड़ाई ना देवै बेटा। मेरा तो यो ए कहणा सै, तू मान या ना मान, तेरा घर उठै तै चालैगा, आड़ै तै नी बेटी। समझ गई थारे सारा की बात सुण कै। तम नू कहणा चाह रहे हो, इस घर खातर मैं किम्मे कोन्या। ना बेटी, इस घर खातर तू मान मर्यादा सब कुछ है। तेरा जी करै जब आ, जब जा, पर राजी खुशी, नू लड़ाई झगड़े करके नी। हाँ, अगर कोई उनकी गलती हो नै, तो हम तेरे साथ सां, हम कद तेरा साथ छोड़ां हां बेटी। ठीक सै माँ, कह दिए बाबू नै, छोड़ आवैगा मन्नै, चली जाऊंगी मैं तो। हाँ बेटी, जाए पार पड़ेगी और राजी खुशी रह्या कर उठै। देख, एक बात बता, कै दिन की है तेरी सासू? हाँ, तो आज तो रुक जाऊं कि आज चली जाऊं? हे रुकणा चाहिए, एक हफ्ता रुक जा, तेरा घर सै। पर बेटी, लड़ाई में नी, सुख शांति तै। जा, तैयारी कर ले अपणी। चलो, क्यूकर तो अकल आई इसनै, ना तो इसका बाबू और इसका भाई तो कती सींगां माटी ठा रह्या था। के बात सै गोलू? कई दिन तै देखण लाग रह्या हूँ, उदास उदास रहवै, किमे रुक राख्या है। किसे नै सही कही अमित, ब्याह का लाड्डू जो खा ले, वो ही पछतावै, जो ना खावै, वो ही पछतावै। खुल के बता, बात के है, के हो रहा तेरे गेल? अरे वो तेरी भाभी कोनी के, वा गई भाई अपणा गाम। तो फिर भाई, अपणा गाम घूमणे जावै, घूमण फिरणै। राजी खुशी जाओ सौ बर भाई अमित, घुल के नै जा रही है। तो फिर के बात है भाई, तू क्यों डर रहा है? धणी बीर में छोटी मोटी बात होंदी रहा करै। छोटी मोटी बात तो रही ए कोनी भाई अमित। अरे मन्नै कह दिया कदे, मखा कोई ना, कोई ना, चाल जाएगा, नुए काम चाल जाएगा। इब तो माँ तै भी नुए बोलै है भाई, अर माँ तै घुल के नै गई है, मेरे तै ना घुल के गई। तो फिर भाई गोलू, समझा बुझा के देख ले, अगला घर क्यां तै बात कर रहे। अरे इस बूढ़ी लुगाई नै क्यों दुखी करै है? तेरै नू बेरा है, तेरा बाप तो सै कोनी भाई, ये बूढ़ी नै बहुत ध्याड़े तै पाले तम। अरे या बात मत समझूं भाई, उसनै कौण समझावै? 24 घंटे कैं, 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 नू थोड़ी काम चाल्या करै यार। अरे तू के कहै, इसके घर क्यां नै बुला ले? अरे इसके घर के तो शायद हैं इसनै, इसका भाई खुद आया इसनै लेण, अर आके नै इसी इसी सुणा के गया। अच्छा रे, या बात है भाई, घर तो खुद ए पाड़ण लाग रहे हैं फिर। घर नै छोरे किसे की ना खटाओ भाई, उन्नै या बात समझणी चाहिए। या बात उन तै समझावै कौण भाई, भैंस कै आगै कौण बीन बजावै। अरे एक बात बता ना अमित, बाप तो मेरे सै कोनी भाई, बाहर भीतर के काम है, मैं करूँ नौकरी, माँ नै संभालणे पड़ै हैं। तेरी भाभी का तो बस नू होई रहै, या बाहर ना हांडै है, घर का काम सारा मन्नै करणा पड़ै है। एक बात बता यार, तीन जणे हैं, इसा तो म्हारा किमे काम भी कोनी। भाई, घर का काम तो बहू ए करै भी, हैं? या बूढ़ी लुगाई कर दी अच्छी लागेगी, काल नै उसनै रोकेंगे फिर। भाई, के तो कर ले अर के ना कर ले, मेरे तो किमे समझ में ना आंदा। काका, ना तो काम में ध्यान लगदा, ना और के। मैं ऑफिस में जाऊँ, बॉस न्यारी सुणा है, वो भी ये बात कह तेरे लिए, ला भाई, कड़ै खोया रह, काम में ध्यान ना रहंदा तेरा। काम में किसा ध्यान राखै था यार, माँ सै बीमार हो रही है, सारा घर का काम करणा पड़ै, तो छुट्टी देंदे कोनी। तू घणी टेंशन ना ले भाई, आगी बात समझ में, नू हो जाया करै, सुलझ जाएगा सारा सौदा। भड़क में रखेगा ना, तो काम भी कोनी हो तेरे पर, सही कहा है बॉस भाई। भाई रे, मैं तो कोई ना, भड़क ना ले, चल चलांगे। टेंशन ना लिया कर। ब्याह ना करा होता तो ठीक था, भगवान कसम। माँ। हाँ। ले मन्नै दे। दे दूंगी शाम में, गेरनी है तो सै। या तो मैं गेर दूंगा। तू क्यों पागल हो रही है, नू बता मन्नै, हैं? तू या संग पहले ए कोनी रहंदी, ऊपर तै यो काम लागी रह तू 24 घंटे। बेटा, इब मन्नै आगे पाछे कौण दिखे सै? तू नौकरी पे चल्या जा सै, मेरा घर में एकली का टाइम पास नहीं होता, अर काम नै क्यूकर छोड़ दूं? माँ, मेरे तै किमे लुक्या है? जो तेरी हालत खराब हो रही है, तू के जाणै मन्नै बेरा कोनी, उसकी टेंशन करणा छोड़ दे। जब तन्नै सारा बेरा ए है, तेरे तै कुछ छुप ना रहा, तू जाके लेके क्यों ना आता तू उसनै? जा ना माँ, किसी बात करै है तू, मैं ना जाऊँ ना लेण। मैं किसी बात करूँ हूँ? बेटा, तन्नै नू बेरा है, मन्नै आगे पीछे वाए दिखे, अर वो क्या करै ना, बेटे तै तो प्यारी बहू लागण लाग जाया करै। तो वा तो मेरी बेटी थी, मन्नै तो बहू कदे भी ना समझी। या सोच तेरी सै माँ, उसकी कोन्या। ठीक है, वा तो तन्ने दुश्मन समझे है, एक आंख ना सुहांदी तू उसने। कोई बात ना, मेरी तो कहा करे ना कि घणी गई थोड़ी रही। नू काम ना चले माँ, ठीक सै, जो सै ना सही है, उड़े पड़ी है ना, पड़ी रहेगी, आप अक्कल आ जाएगी उसके। तू तो सीधे मुंह बात ना करता, मैं तेरे ते समझाण लाग रही हूँ। माँ, मन्ने कौन समझणा है, तू मानना कोनी तू इस बात ने। वो आंदी फेर आड़े वो ही खड़दू रखेगी। तू जिद पे क्यों अड़ रहा है? तू मान क्यों ना जाता? मन्ने के दिखे है, कुछ ना दिखता। वा घर में थी तो घर हंसता खेलता लाग्या करता, और कौन माँ चाहवे है कि उसके बेटे का घर उजड़ जा? चल, तेरी बात बड्डी कर दी माँ, चल्या जांगा उसने लेने, तन्ने के लागे है? आ जाएगी वा, आ लेने देगा उसका भाई? के कहा था उस दिन, तन्ने के सुनी कोनी माँ? बेटा, गलती बड्डे ते भी हो जाया करे, छोटे ते भी हो जाया करे। पर तू लेण जाओगा तो के जरूरी थोड़ा ना है जो तू मान रहा है कि वा ना आवेगी, वा जरूर आओगी। और वो कहा करे ना कि कोशिश करने वाले की कदे हार नहीं होया करती। तू जा ने अर ले के आ। 71 लाख तो माँ, तो ल्याऊं कोनी उसने, और उसकी घणी सोच ना करे। सोच सोच में 3 दिन हो गए, तन्ने रोटी भी ना खाई सै। तू माँ की इतनी जिद भी पूरी नहीं कर सकता। जब तन्ने इतना नू बेरा है अक माँ ने 3 दिन हो गए उसमें रोटी भी ना खाई है, और फिर तू मेरी बात नहीं मानता। नू ना करे माँ तू, ठीक सै। बताऊं तन्ने, जे तू मन्ने जिंदे देखना चाहवे तो बहू ने घरां लिया, चाहे हाथ जोड़ के ला, चाहे क्यूकर भी माफी मांग ले। और माफी मांगण ते कोई छोटा ना होया करे। हाँ तो ठीक सै, चुप होगी तू? 5-7 बोल, लेके आऊंगा मैं फिर। हाँ तो ले आऊंगा, 5-7 दिन और देख ले बाट, आ जा तो ठीक सै, नहीं जा आऊंगा मैं। जब इब ते ना आई तो 5-7 दिन में हाँ तो ठीक सै, मन्ने कह दी देर तै, ले आऊंगा बस। यही सुनना चाहो थी तू? ठीक। हाँ चल, ले मैं गेरूं, काढ लूंगा मैं दूध, बाल्टी ले दे। सुनो के? हाँ। एक काम करियो, के? सानी सुन्नी बे के ना, हाँ। नहा धो के अर इस छोरी ने छोड़ आइयो। छोरी ने छोड़ियो? वा तो नाटे थी जाण ने। फिर वा तो बालक सै, बालक तो नाटा ए करे। अर मन्ने उसकी तैयारी कर दी सै, जो सामान देना लेना था वो सारा घाल दिया। इब वा भी हाँ भरण लाग रही सै जाण खातर। इसी के घुट्टी प्या दी तन्ने, रात रात में राजी कर ली वा। घुट्टी के प्याणी होवे थी, प्यार तै समझाई सै। इब वा ए बात सै, म्हारी नहीं मानेगी तो किसकी मानेगी? बालक समझदार सै अपनी। एक बात तो सै, कहणे पड़ेगी, मन्ने भी किमे न किमे अच्छे कर्म कर राखे थे जो तू मेरे आई सै। बालकां घर बसाण में तो तेरे तले कोई शिक्षा ले तो। छोरे का भी बसा दिया, छोरी का भी बसा दिया। ना तो मन्ने घर की कड़ाई ले बैठा है तो पहले। श्याणा, तेरे पे किस तरियां आँच आ जाएगी मेरे जिंदे जी? अर वा ए बात सै, घर बसाणा तो लुगाई का हाथ में होया करे, मर्द माणस तो बाहर का कमाऊ होया करे। ये अच्छा है। चल तू कहो सै, तन्ने वा तैयार कर राखी सै, तो मैं छोड़ आऊंगा। इसमें अपना पाँ भी ऊपर रह जाएगा और छोरी का घर भी बस जाएगा। सही कहे। और मेरी बात सुनो, उड़े जाकर ना उनने भी समझा दियो, थोड़ी बहुत गलती उनते भी हो रही होगी तो कोई बात ना, मान जाएंगे। ना, जाऊंगा तो समझा के आऊंगा अच्छी दाव ना। बस मन्ने तो एक चिंता खाए जा है, तन्ने सुख का सांस कद आवैगा इस घर में? श्याणा, मन्ने भी आवैगा सुख का सांस। लुगाई के कर्मां में तो ये उतार चढ़ाव लागे ही रह सै। अरे एक बात बताओ, इस टाइम पे मैं यो काम करण लाग रही सूं, के म्हारे टूट जाएंगे बुढ़ापे में, जब ये कोनी करेंगे म्हारा काम? हाँ यार, चाहे औलाद करे तो की ये, चाहे दुख पा करिए, सुख पा के। ले तू इतना पाणी घाल दे, मेरा आऊँ हूँ, नहा लूँ मैं। घाल दूँ हूँ। और छोरी ने भी रोटी राटी खुआ दूँ हूँ मैं। ठीक। राम राम चौधरण। राम राम चौधरी साहब। राम राम। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक। बस। जीते रह, सदा खुश रह। ले माई। चाय पानी बना दूँ मैं एक बार। कोई ना चौधरण, पी लेंगे चाय पानी, तो क्यों बात कोनी। वो छोरा आ गया जी छो छो में, मन्ने बेरा ना पाट्या। बालक बुद्धि में ये ले गया इसने उरे तै। इब तो इसके भी समझ में आ रही है, और इस पर जो गलती हुई है, उस खातर मैं माफी मांगू हाँ। ना ना चौधरी साहब, हाथ जोड़न की तो कोई बात तो कोनी। छो उनमें था, और थोड़ा बहुत छो ले म्हारे में भी था, और छो छो में उनने भी कह दी, अर हमने भी कह दी, गलती तो म्हारी भी सै। हम भी माफी मांग सकां हाँ आप तै, हमने भी माफ कर दो। ना ना चौधरण, आप क्यों हाथ जोड़ो हो? हाथ जोड़न का हक तो म्हारा है, और फिर आप घर के बड़े सो। म्हारी छोरी गलती करे तो उसने धमका दो, आपका छोरा गलती करे तो इसने धमका दो, घर तो आपने बसाना है। माँ तो बतेरी समझाया करदी बाबू, पर इसके दिमाग में बेरा नी के फितूर बड़ रहा था, सारी बातां नै ओळी लेके नै पड़्या करती। सही कहो, सारी गलती मेरी है। हमेशा नू सोचा करती, ब्याही आई हूँ, इनके घर में मन्नै काम करना पड़ रहा है। बस या सोच लेती ना अक यो घर मेरा है, तो नू दुखी ना होंदी, शायद ना थारी बेइज्जती करवांदी। बेटी, घर तो जब बस्या करे, जब ब्याह लिया आवै और उस घर नै अपना मान ले, और जब ना माने तो घर नहीं बस्या करता, फिर तो उजड़न पे चाल पड़ै है वो। आगे तो इसा कुछ ना करूँ माँ मैं। और बेटा, मैं तन्नै भी समझाऊँ हूँ, या गृहस्थी है जी, चार बासण इकट्ठे होंगे ना, तो उनका थोड़ा बहुत तो खुड़का होए है। बाबू, मैं भूल गई थी किस माँ की बेटी हूँ। हमेशा मेरी माँ ने घर जोड़न की बात करी, अर उही की बेटी होके मैंने या हरकत कर दी। छोरी की कदे हिम्मत कोनी पड़े बाबू, जब उसके पीहर आले मेर नहीं लेवां तो। लेकिन हितेश था, इसकी मेर लेवै था, इसने नू सोची, बस हाँ, मेरा भाई कहवै है, वा ए सही है। हाँ, बस। नहीं, तू क्यों बात नै बढ़ाण लाग रहा है? बालक बुद्धि थी उसमें भी, कर गया वो। उस छोरे की ओर तै मैं माफी मांगू हूँ। चौधरी साहब, ये अच्छी बात ना बार बार हाथ जोड़ो, अर गलती तो इंसान तै हो है। बाबू, मैं चाय पानी बना के ले आऊँ। ठंडा लियाऊँ, रहने दे।